ए टुरा, कहाँ अटक गे यार अतका देर ले? अतका देर तक तो आ जाना चाहिए। कतेक देर लगाही यार एहा? काय करत रहेस अतका देर ले रे? पेट्रोल डलवाए ला रायपुर चल दे रहेस का? रायपुर नहीं गे रहेंव गा, पेट्रोल डाले के चाड़ी ह मिलत नहीं रहिसे। चाड़ी ह नहीं मिलत रहिसे? त कैसे डालिस रे पेट्रोल ला? पेट्रोल डलवाए हस कि वइसनेच लानेस फेर गाड़ी ला? डाले हन गा, वइसनेच कैसे लानहूँ? कस रे, चाड़ी नहीं मिलिस त कैसे डाले हो पेट्रोल ला रे? हाँ। कैसे पेट्रोल पेट्रोल बस्सात हे तोर मुंह रे? उही ला त बतात हूँ गा, चाड़ी नहीं मिलिस, तहन मुंह में पी पी के गाड़ी के टंकी में पुरके हूँ अउ भरे हूँ। हत रे भोकवा कहाँ के, अइसने कोनो पेट्रोल भरथे? नशा वशा धरही ता? बाबू, बाबू, एकदम तैयार व्यार होके गाड़ी में फुल पेट्रोल भरवा के कहाँ जात हस गा? अरे, वो बिंद्रावन के मोर मितान ह अपन लड़का लेके आने वाला हे, ओकर बर लड़की देखे जात हन, जाने? बाबू, महूँ जाहूँ हई। तैं हर उहाँ का करे जाबे गा? तोर उहाँ कुछु काम नहीं हे। हई बाबू, प्लीज, प्लीज, जावन दे ना गा। बाबू, वो दे मितान बाबू मन आवत हे। अच्छा, कहाँ आवत हे रे? वो दे तो आवत हे गा। पाँव परत मितान बाबू। त मितान, रेडी हो गे हो जी, चलबो? हव, बिल्कुल, मैं तो रेडी बैठे हूँ जी, चलो, चलो। बाबू, बाबू, फूल बाबू ला कह ना गा, महूँ जाहूँ हई। अरे, तैं कहाँ उहाँ जाबे जी, कुछु काम नहीं हे तोर उहाँ। ले मितान जावन दे, एक गुड्डू के संगवारी हो जाही। हाँ, लेकिन एक ठन गाड़ी में चार झन कैसे जाबो जी? अब ये मन लइका लइका तो हरे जी, बन जाही, चलो। बाबू, बाबू, मैं चलाऊं? मैं हर चलावत हूँ ना यार, तैं आगू में बैठ चल। हव। चल भैया, हमन आगू में बैठबो आ। दोनों झन कैसे आगू में बैठहू यार? तीं बस आगू में बैठ। भैया, भैया, तैं पीछू में बैठबे। मितान, ये गुड्डू कैसे कुछु नहीं कहाथे जी? अब का ला बताओं मितान, गुड्डू ह ना दरअसल तोतराथे, तेकर नाम से एला कोई लड़की देवे तैयार नहीं होथे। वाह, त पहले ले नहीं बताते मितान, मैं लड़की वाला मन ला फोन कर डरे हूँ, आज आवत हन करके, अउ उहँचो घलो तोतराही ता। उही ले तो सोच सोच के परेशान हो जात हूँ मितान, कैसे करों समझ नहीं आत हे। फूल बाबू, भैया ला बात करन नहीं देवन, तहन ओमन कैसे जानही तोतरा हे तेन ला? अरे बेटा, लेकिन ये तो ओकर मन साथ धोखा होही ना। बैसाखू हर सही कहाथे मितान, कैसनो भी करके मोर बेटा के जिंदगी ल बना दो भाई। मितान, लेकिन शादी के बाद? शादी के बाद के ला मैं संभाल लूहूँ मितान, कैसनो करके एकर शादी तो हो जाए। अब शादी के बाद संभालहूँ कहात हो त ठीक हे भाई, लेकिन गुड्डू बेटा, तैं उहाँ कहीं झन बोलबे, ठीक हे? हाँ, ठीक हे। ले चलो त फिर गाड़ी में बैठो। पीप, पीप। अरे चुपचाप बैठ ना यार, यहाँ एक तो चलावत नहीं बनत हे अउ नाटक करत हस। बाबू, बाबू, उहाँ जाबो तहन सबले पहली नाश्ता दिही ना? अब नाश्ता दिही कि खाना दिही तेला मैं कैसे जानहूँ यार, उहाँ जाए से पता चलही। हे, ढुर्र, ढुर्र। आज तो मजा आ गया बाबू। तैं चुपचाप बैठ ना यार, काबर नाटक करत हस? ले मितान रहन दे, अब लइका ह नहीं करही त हमन थोड़े करबो जी। बाबू, बाबू, एक ठन गाना सुनाओ। तोला जे करना हे कर यार, मोला गाड़ी चलावन दे। हे, कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? हे कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? अरे हाय रे, अउ बैसाखू के मया रानी वो, अउ बैसाखू के मया रानी वो। वाह रे, कोन सिखाए हे तोला रे? मेच सीखे हँव बाबू, कैसे हे? गुड्डू भैया, तहूँ गा ना। अहं, मत गा, मत गा, तोला आज बिल्कुल नहीं बोलना हे। एकरा बोलन दे ना गा, उहँचे नहीं बोले। ले गुड्डू भैया गा, गुड्डू भैया गा ना हई। ले गा दे ले, लेकिन उहाँ पहुँचे के बाद बिल्कुल नहीं बोलना हे। नहीं बोले बाबू, ले गुड्डू भैया गा। ए तहाँ पादे, तहाँ पादे, तहाँ पादे रे। तुमन कोमाखान वाला हरो ना? हव, मैं ह कोमाखान रहिथों, अउ ए मोर मितान ए, एमन बिंद्रावन रहिथे। अच्छा, अच्छा। त कोमाखान डहन ले सगा उतरे हव कि बिंद्रावन डहन ले उतरे हव? हमन बिंद्रावन डहन ले उतरे हन। त अरदई नी देवन, रहन दे। वो कोमाखान वाला मन घलो फोन करे रहिसे, हमर नोनी ल देखे आत हे, उही मन ला देबो। वो कोमाखान ले मिही फोन करे रहेंव, वो मिही लेके आए हँव एमन ला। त तैं तो कोमाखान ले सगा आबो करके फोन करे रहेस जी। नहीं, नहीं, नहीं सगा, मैं ह कोमाखान रहिथों अउ बिंद्रावन वाला मन ला सगा लेके आवत हँव करके फोन करे रहेंव गा। अई, सुने में फरक पड़े होही त। अच्छा हाँ, त काय करथस बाबू? मैं अभी पढ़त हँव। हाँ, कतका पढ़थस बाबू? अब्बड़ अकन पढ़थों। कोन क्लास में पढ़थस कहत हँव गा? मैं आठवीं पढ़थों। अई, आठवीं पढ़त हस अउ अभी ले बिहाव करबे? बाबू, देख ना, एमन मोला काय काय पूछत हे। ओकर बर लड़की देखे नहीं आए हन भाई, ये दे मोर बगल में बैठे हे, ये बाबू बर देखे आए हन। अरे, मैं इही ला लड़का करके पूछ पारेंव जी। ले, कुछु नहीं होय सगा, ये दे बाबू हरे। कतका पढ़े हस बाबू? वो नहीं बतावय, ओकर ना दांत पिरा, नहीं, मुड़ी पिरात, नहीं, कनिहा पिरात हे। का पिरात बाबू? कहीं नहीं पिरावत हे गा, ये ह अच्छा लड़की मिलही करके उपास राखे हे, नी बोले के उपास। अई, बड़ संस्कारी हे गा लइका हा। हव, लड़का तो मोला पसंद हे, अइसने संस्कारी लड़का चाहिए हमन ला। बहुत संस्कारी हे मामा, हमर गुड्डू हा। अच्छा? हव, अतका संस्कारी हे कि सेप्टिक में घलो चप्पल उतार के जाथे। ना बाबू। हाँ, वो, हव। बैसाखू बेटा, अब हमन ला बात करन दे, ठीक है? हाँ बाबू। त सगा हो, हमन ला तो बाबू ह पसंद हे, तुंहर मन के का राय हे तेल बताव। हाँ, एक बार नोनी ल देख लेतेन, तहन हमू अपन राय ला बता देतेन। कइसे मितान? हव, महू ह इहीच कहने वाला रहेंव सगा। जाओ, नोनी ल लानबे जा तो। आई, ले मैं नोनी ल लेके आत हूँ। त सगा हो, इही करा मंगाव कि घर भीतरी अंग? काय ला सगा? एकरा लइका मन हाबे कथों जी, घर भीतरी अंग थोड़ा। नहीं सगा, हमर मन के नहीं चले। ले नोनी ल बलाव भाई। ले ना नोनी ल देख लेथन, तहन घर भीतरी अंग बन जाही। अब नाश्ता लानही ना बाबू? हव, नाश्ता घलो देबो गा, रुक, थोड़ा रुक। ए मामा, लड़का खोजेच नहीं हो, अउ अभी ले कइसे मड़वा गड़िया डरे हो? हाँ, ये मड़वा ला अइसने तो लगा देहन जी, छइहां होही करके। मामा, ओ दे, ओ दे, लानथे लड़की ला। बैसाखू बेटा, थोड़ा शांत रह ना जी। हाँ बाबू। ये दे, सगा हो, इही हरे हमर नोनी हा। जा बेटी, सगा मन के पाँव पर दे जा। खुश रह नोनी, खुश रह। हाँ, खुश रह कहाथे गुड्डू हा। खुश रह नोनी, खुश रह। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत संस्कारी हे सगा नोनी हा। काय पढ़े हस नोनी? यहू उपास रखे हे, बढ़िया लड़का मिलही करके। बहुत बढ़िया बेटी, बहुत बढ़िया। जइसने बहू खोजत रहेंव, वइसने पाए हंव। बाबू, मोला एक ठन काम याद आत हे। तहू मन सब्बो झन अपन अपन काम याद करो, अउ इहां से चलो। हैं? काबर जी? मोर तो कुछु काम नइ हे। मोरो काम नइ हे भाई, मोरो काम नइ हे बैसाखू। तुमन समझव नहीं गा, सब्बो झन इहां ले जाबो, तब तो ये दूनों झन बात करही। बात करही? त ये दूनों झन तो उपास हे जी, कइसे बात करही? हव बेटा, एमन बात करही तब तो एकर मन के उपास टूट जाही जी, कइसे बात करही? त सगा, हमन ला नोनी पसंद हे, अउ आगे का करना हे तेला बताव भाई। अउ काय करना हे सगा, तहू मन ला पसंद हे, हमू मन ला पसंद हे, त फाइनल कर देथन। हव, अब नाश्ता लानही ना मामा? रुक ना बेटा, थोड़ा दिन तिथि ल तय कर लेथन जी, कब तेल मायन बरात होही तेन ला, ओकर बाद नाश्ता खाना खात रहिबो। हव, ये बात ला सही कहे सगा, चैत ला छोड़ाहू भाई, हमर नोनी के जनम हरे चैत में। हाँ, जेठ में हमर बाबू के जनम हरे। त एक काम करथन सगा हो, चैत अउ जेठ ला। हे, हे दे काय आगे? हे, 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 बाबू, काय आ रहिस हे? अरे, काला डराथस रे, चोटी हरे। चोटी नहीं होय। ओ, टेटका वेटका हरे कस लागथे जी। हैं, टेटका भी नहीं होय। ओ, घिर्रखा होही भांचा। घिर्रखा भी नहीं होय। चोटी हरे रे, मैं देखे हंव। टेटका हरे जी। हाँ, घर्रखा हरे गा। चोटी हे। घर्रखा हे जी। टेटका हर ताय जी। मुठुआ हे, मुठुआ। अच्छा, त तोतरा संग मोर बेटी के बिहाव जोड़े ला आए रहे हो जी। चलो निकलो मोर घर से। ओ, का हे सगा? बाबू, मुठुआ हे, मुठुआ। आई, बने होइस दाई, शादी के पहिली पता चल गे। तुमन तो तोतरा संग मोर बेटी ल धरात रहे हो। इहाँ काय ल देखत हो? अभी के अभी निकलो मोर घर से। बाबू, मुठुआ हे, मुठुआ। ई होय रे, ठुठू हे, ठुठू। हैं? हाँ? कइसे मामा? ओहो, कथों गा मैं तो। जय जोहार संगवारी हो। आज संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कइसे लगथे, कमेंट करके जरूर बताए करो। वइसे तो हमर वीडियो ला लाइक करइया बहुत झन संगवारी मन हे, लेकिन जेन मन विशेष अपन नाम ले ला बोलिन हे, वो साथी मन के नाम हे MR Vinu 777, Sonam painter, जरवे संडी, सरोज साहू भानुप्रतापपुर से, 750 राकेश ध्रुव रायपुर, MS cartoon, Pipeshwar बंजारे बालोद से, भारती टून्स, अमन वैष्णव, सुरेश सिरा बालोद से। अउ हमर वीडियो ला लाइक करइया संगवारी मन हे प्राची भट्ट, सूरज साहू 6264, M Bhaskar, Chandrashekhar, Mansi Tandon, सिंगर पटेल ऑफिशियल, पूजा मनहरे, मुस्कान साहू, मोर संगी जहुरिया, राज निर्मलकर, सीजी कार्टून, डोमेश, श्री वीडियो फिल्म, महेश कुमार दीवान, राजू चंद्राकर, रविदास, राजेंद्र दोशी, किशन कुमार, अमित कुमार, वीरेंद्र यादव, नीलेश ग्वालवंशी, शंकर राउत सीजी, देवेश विश्वकर्मा, अमित मेश्राम, नरेंद्र दीवान रेवा से, होरी पटेल, धनेश्वरी नायक। संगवारी हो, कमेंट के साथ अपन सुविचार भी लिख भेजव, आपके सुविचार ला जरूर पढ़बो। त मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जम्मो संगवारी मन ला जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।